presented by Mathri Express Music. खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हे गैया भैया मैं कहै छै गैयरबा सखी गे घरे ई धक धक करे छै करे जा ई धक धक करे छै करे जा सैया के डरे धक धक करे छै करे जा सैया के डरे डीजे गुड मधुबनी डीजे गुड मधुबनी मिक्स बाय अमन अक्के। भेट कइले बिना यारवा के छछ नहीं जियारा सैया पूछतै त कैसे कहबै गे सखिया भेट कइले बिना छछ नहीं यारवा के दियारा सैया पूछतै त की बतैबै गे सखिया छियै मजबूर गे सखिया मन हमरो कर छियै मजबूर गे सखिया मन हमरो करे की धक धक करे छै करे जा की धक धक करे छै करे जा सैया के डरे धक धक करे छै करे जा सैया के डरे डीजे गुड मधुबनी डीजे गुड मधुबनी खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। केतनो समझाइए यारवा नहीं हमर मान मुँह देखै खातिर मनवा नहीं हमर मान केतनो समझाइए यारवा नहीं हमर मान मुँह देखै खातिर मनवा नहीं हमर मान आमन के बिना लोरवा अखिया से गिरै आमन के बिना लोरवा अखिया से गिरै ई धक धक करे छै करे जा ई धक धक करे छै करे जा सैया के डरे धक धक करे छै करे जा सैया के डरे खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।